मार भाई भेन सगा सेण गणगोतेन मारो सेन जय सेवालाल। आज तमार उंड्यांग ई व्हिडिओ लायेर मुख्य उद्देश म्हणजे गोरमाटीम केणावत छ, लागो भोग कटो रोग। प्रत्येक नगरीम, प्रत्येक घरेम, मार गोर भाई भेनेर घरेमाई, सगा सेण गणगोतेर घरेमाई भोग लागो, ई मारो उद्देश। खुशीती जे दन तमेन हारदाव, हानु तो कच भा मंगळवारी भोग लगाणो, पौर्णिमान भोग लगाणो, अमावस्यान लगाणो, काई आनंदेरी वात रेणो तो लगाणो। पण खुशी आपण आई चाय हे वातेर। अन मार गोर भाई भेनेन हे से वात सहज आणो, सहज तमेन अरदास आई चाय, सहज तमेन विनती आणो। कारण काई वच तांडे तांडेम जना हम जावचा देखाचा, भले लोकून केते रेवणा कच भा कोई विनती बोलच काई, कोई अरदास बोलच काई। कोई लाजाचा, कोई शरमाचा, पण ई लाजे शरमेर वात छे। आपण बाकी आरती पूजार आपण आव सपच गोरमाटीर वात आपण आयन चाय। हे उद्देश सारू तमेन म कुणसे चालेम बोलेर छ, काई बोलेर छ, आणि व्यवस्थित कडव कुण संपच काई छ, कुणसे यामाई टुकेम बोलेर छ, हे वात तमेन म आता दकाळेवाळो छ। तो सर्वप्रथम सेरांग आपण याडी मरियामार इणती। आब केरी घर पूजा रच, केरी तुकाई रच, आता जसो जे जे याडी मरियामा, तो केरो जे जे याडी तुकाई। हो देवीर नाम तम रिप्लेस करो, आणि हीच विनती हर याडी सारू आपण यूज कर सकाचा, असो आपण प्रयत्न छ। तो कूं बोलेरो भा, काई करेरो, सो से ध्येन देन लक्षपूर्वक सांभळ्यो। आणि समजा ई विनती अरदास या PDF जर तमेन चाय, तो व्हिडिओ कमेंटेम तम के सको छो। म तमेन मार व्हॉट्सअप नंबर दियूं, ओमे हाय दे मेलो, म तमेन PDF भी दे मेल सकू छूं। ओर बाद तम हे व्हिडिओ पॉज करन भी हे विनती अरदास तम सामळ सामळ पाठ कर सको छो, देख सको छो, ये पे म प्रयत्न कीधो छूं। तो सर्वप्रथम याडी मरियामार विनती आपण करा, से जना आपण कडा भुंजे घर, तो याडी विनती करेर वक्ता माटी माणसेन हुबो रेणो रच, माते पाई टोपी, सेला लेर रच, याडी भेनेन बेसेर रच। आणि सेवेन हात जोडताणी याडीन भावपूर्ण भावेती दोई हात जोडन आपण हुबो रेन सुरुवात करेरो। तो कूं करेरो भा? जे जे याडी मरियामा, हारे झाडेरी लाखिया चुडेरी, अवकाळ कोट सावकाळ कोट। याडी चारी पोर तार छ, धरतीर तू मालकण छी, चांदा सूर्यान समनक रे देस। हुबी तेक ढगळ जावच, दनिया दकाळ हे जावच, सेरो समिया सकाळ करेस। काळे मातेर माणसा पगे पगे माडक जावाचा, वळी वाटेन सुदो करेस। डुंगर खोळा तार छ, आंगळे माईर खाडू तार छ, कानी कानी बढती करेस। ढेरो फकडी तार छ, घरे माईर गुणी तार छ, सेरेम सवा सेर करेस। लोई पाणी तार छ, वेल वाडी तार छ, सेरी वेल मांडवान पुचायस। वाडी वस्तीन साई व्हेस, जीव जंगाळीन साई व्हेस, भूली चुकी करमांग करेस। आये वगम घणम करेस, झकळ झोला हजार कोस टाळेस, चिते काम फत्ते करेस, जत समरावत आढळायस, तारे नामेर किदे जको कडाव, जर पूजाय तो पूजा, तारे मजरेम पुचालेस, जी सवाई रकाडेस, याडी साहेबणी साई व्हेस, साई व्हेस। एर बाद आपण बापूर भोग लगावचा, तो पछ बापूर अरदास कूं करेरो भा। जे जे बापू सेवा भाया, कुळी तरायवाळा, लदणी झुलायवाळा, जग कारण जग तारण करेवाळा। कोरे गोरेरो तू सेवा भाया, सेरे ऊपर हर घडी छाया, सेन लाडे परमेती संभाळेवाळा। सरणे माई आयवाळे तू आसरो, लड पडो तो करणा को पसारो, स्वतः सुतार वळख करायवाळा। गोरूम जलमो पोरिया तारा, याडी धरमणी भीमा नायकेर छोरा, स्वाभिमानेर सीख देवाळा। आंगे पाचेर वचार करायो, अगल बगल धेन डेरायो, सीख देतो सारी मलक फरेवाळा। येळा वक्ते वाट वतायो, गोर वहिवाट हारत करायो, करणी अनुभवे पर भरोसो जतायवाळा। कोई केती कमी छेनी जतायो, जाणे साणे सीख वतायो, गोरून गोर करायवाळा। किसोला नाई गुरुन मुरायो, मो मलक सर्जित करेरो, हारो भरो करेरो, विडो तू वटायो, रुडी रुडी आजो सेवा भाया, रुडी रुडी आजो। बोलो सेवालालेर जीत, करा सेवालालेर जीत, सेवालाल महाराज की जय। हनु केताणी आपण सेवालाल बापून, मर्यामा याडीन आपण या अरदास विनती समर्पण कराचा। हुंदुर नमस्कार करेरो, नारळ फोडेरो। हनु हे तराती जर प्रत्येक व्यक्ती प्रयत्न किदो, सहज तम ई विनती अरदास बोल सको छो। तमेन केरी जगामे माई म देखो छु नी, हो, काई काई विनती अशी बोलच भ्याव केनी लोकुन समझेम आयेनी। ई मार एक छोटोसो प्रयत्न छ, ई वाचन तम प्रॅक्टिस करो आणि सहज बोलेर छ। आपणे समाजेर वात छ, आपणेन आई चाय, प्रत्येक बेट बेटाना भाई बंधेन हे वात आती रेणो मारी आशा छ, अपेक्षा छ। येर सारू ई प्रयत्न, असे अनेक व्हिडिओ म बणातो छु, बणायेवाळो छु। ये चॅनलेन कृपया तम सबस्क्राइब करो, लाइक करो, शेअर करो। अशी आची आची वात तमेन घर बसल्या शिकवावं ई मार प्रयत्न चालू छ। मार गोर भाई भेनेन मार धाटी, परंपरा, संस्कृती सहज तमेन म घर लगस शिकायेर प्रयत्न करू छु। तो तम हे कार्यान सपोर्ट करियो अस आशा करू छु। आणि से भाईन म जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर, जय मर्यामा, जय सेवालाल। धन्यवाद भ्याव।